आए मंजू, आणा चाहिए था, लीलम तो तन्नै घणी याद करै थी। ए माँ, तन्नै बेरा है ना तेरे बेटा का, उन्नै छुट्टी ना मिली, अर फिर मैं आ जांदी तो फिर माँ 2 दिन लाग गए रे। तन्नै बेरा फिर उसका ना हो बाहर की रोटी खांदा। आए फिर तम दोनों आ जांदे, लुगाई भी कह री थी, हाँ, छोटणा छोरा कोनी आया, छोरी थारा बात नहीं बना री। माँ, उसनै छुट्टी ना मिली, मैं तो बताऊँ मैं तन्नै। बेटी, देख ले, फिर तो थामे तो न्यू ब्याह में भी न्यू करोगे बेबे, ब्याह में 10 दिन पहली छुट्टी ले लिए मंजू। देखो माँ, मिल गई तो जा, कही तो सी मैंने। और आड़े तो हैं जिसे जो से हैं, बेरा है इतना के के करेंगे, के के धरेंगे, वो जलदे बुलदे हांडे जावे हैं। ना माँ, मैं हूँ ना, तू चिंता ना करे, मेरे पे तो भरोसा होगा तन्नै। एक तू ही है मन की, और तो आड़ा देश न्यू ए फिरै। चाल तू। कोई बात ना माँ, मैं बतेरी, मेरे कहना ध्यान रखिए तू। मुकेश वाली। और आए फिर सूट ल्याणा था तेरा, किसा रंग का ल्याऊं, या तो आप ल्याओगी आपका। ए फिर माँ, हाँ। लाल तो मेरे को कई हो रहे हैं, पीले रंग का ले आइए मेरा तो ब्याह का सूट। ठीक है, भात में जाओगी ना तो पीला। हाँ, पीले रंग का ले आइए और सुथरा ले आइए फिर माँ, देख। आए। 3-4 हजार तक का ले आइए। या बात मन्नै कहवै तू, बस मन्नै एक बार इतना ही पूछणा था। ठीक है। ठीक है बेटी। धरूं फोन? धर दे। किसका फोन? मंजू का था, छोटी बहू का। कद आवै है? कद आवै है? बुला ले री तो छोरी बाहर नौंदगी रे। फिर छुट्टी तो कोनी मिलदी मुकेश नै, एकली क्यूकर आवै? म्हां दोनों आ जांदे इतना सफर में। तो उरे भी तो लत्ता कपड़ा ल्याणा सै। फिर लत्ता कपड़ा ल्याऊंगे, इतना तो आ जाएंगे। और मैं रही, उसनै लत्ता कपड़ा ल्याणा है। तो रहा, तेरा के बनेगा? तो माँ, ये तो खेत में जावे हैं, कह देवर मुकेश आड़े तो चला जावे ड्यूटी पे। खेत में जा, खेत में बिक जियो, तू घर का कर लियो, पीसे दे दियो, आपे ले आवांगे। तो पीसे तो मुकेश नै पूछ लिया रे। हे भगवान है। अरे फिर ये बहू भी तो लिया और अपनी मनपसंद के, बाद में तो डाबर ही करया एक रह। ये भी इनकी पसंद चालेगी के? ये छोरी है। तो आप फालतू की बात करे, ले आवांगे। तो नीलम भी मन्नै कह के गई है माँ, अक भाभी तू अपनी पसंद ते ही ले आइए छोरी के भी, और जो लेने देने हैं वे भी। लीलम मेरी है, ना के तेरी। मन्नै बेरा लीलम की पसंद का, किसे वा छोरी पहरेगी, किसे मेरे द्योती पहरेगी, ठीक है? तो फिर या उसकी भाभी कोनी के? भाभी है तो भाभी है बन के रहे, माँ बनन की कोशिश ना करे। तो या तो सही है, कैसे है? या चाल पड़ेगी, अपनी भी साड़ी लियागी, बात में नहीं। कोई बात ना बाबू, मैं टाल मार दूंगी। वे तो शहर में रहवे हैं, माँ चली जागी उड़ै तो वा मंजू मिल लेगी। हाँ, उसनै घणा ज्ञान, इसनै के बेरा, ये तो ये ले आओगी, छींट आले पसंद करेगी, ये चालेंगे उड़ै। अरे ज्ञान नै क्यों बंटवारा करणा सै, बाद में जाणा सै बता। माणस मान जा, मैं ठीक कह्या करूँ, एक आधी बार तो मान लिया करे। यो ब्याह का काम सै, ब्याह रोज रोज कोनी होया करदे। हाँ तो जिबे तो कहूँ सूं, या बेटी चाल पड़ेगी। कोई बात ना बाबू, क्यों जिद करण लाग रहे हो? माँ ठीक है कहण लाग रही है। कर ले काम तेरा। घर का ही कर लूंगी मैं। इसका गलत बेरा नहीं, इसमें तो चीज काढे सै, आकी दी कुआड़ ना लोड़ के छोड़े हैं। क्या हो गया? ये सुसरा सारा तो बांगा होके बिट जे है। तो फिर कई साल की होली अलमारी, नहीं लिया जा, इतना छोट है तै। छो की बात कोनी, हिसाब सर होया करे कोई भी काम। फिर तू क्या खातर बांगा मुँह कर रही है? तो बांगा मुँह का तन्नै बेरा कोनी, माँ क्यूकर बोलण लाग रही थी मेरे तै? माँ की तो आदत सै। तो के गलत कह दिया था मन्नै? वा छोरी कह के गई थी कि भाभी तू ले आइए लत्ता कपड़ा। छोटी बहू, छोटी बहू। फिर चली जाइए फिर, के आँख लग रही है कि माँ के कल्ले जाणा है? अरे मेरे नो थी, मेरी दुकान का सामान भी खत्म हो रहा है, मैं कहा ले उसका ब्याह का लत्ता भी आ जाएगा और मैं अपना सामान भी ले आऊंगी। तो कोई बात कोनी है, माँ तो न्यारी कितना दुकान कोनी बांधी। वा बात कोनी। फिर? कि मैं तो तेरी माँ की दुकान नै देख के राजी कोनी, हैं? और फिर मैं जो शहर में जाण का डाट आऊंगी, उस दिन नू कह देगी, काम तो टलती हांडे जा है, मेरे पै को होवे ना तेरे घर के ये डोबरे मंजे ना, को डांगरां का हो ना, को रसोई का होवे। तू मेरी गेल्यां चल पड़ी है, फिर तो ठीक सै। हाँ, तो जब भी सुणाओगी, खेत का भी खोण लाग रही है काम, घर का भी खोण लाग रही है, छोरे नै और खुंड ले है। मन्नै जाणा है, दवाई लेणी है। दवाई लेणी है। अरे जाऊँ खेत में, बाबू का चा बनवा के भेज दिए खेत में, चार मजदूर लग रहे हैं। हाँ तो कोई ना, मैं भेज दूंगी 4 बजे ही। अरे एक ये लत्ते धो धो का हाथ दुखी हो ली, वा मशीन कै दिन हो गए कंधी ना, उन्हें ठीक करवा दे। मशीन नई लेणी पड़ेगी, 2000 रुपया खर्चा बताओ है। नो का दोनों मोटर डैमेज हो रही है इसकी तो। अरे कद आओगा वो दिन, किस दिन लेकर आओगे? 2 महीने तो हो गए कंधे कंधे, जाडा तो सारा काढ़ दिया मन्नै। देख, इब्बे तो फिलहाल ल्याण का ब्योंत सै नहीं। एक बार तो इस खर्चे तै निमट ल्यां, हाँ। तो इससे खर्चा में तो पीसे बच गए तो ले आवांगे, नहीं तो अगला महीना ले गया था सुसरा 20 एक हजार रुपये, कपास बेची जिद, देणे तो कोन लाग रह्या। तो मैं कहूँ, यो एकले का खर्चा थोड़ी है, मुकेश भी तो भाई है आपका, बाहण उसकी भी तो है, आधा हक तो उसका भी होगा। नाज खावै ना वो, बेरा है ना उसनै, अक भाई खर्चा लागण लाग रह्या, तू भी किमे दे उरै तै। जिद अगला नहीं है आप तक करके राजी तो टोकूं मैं भी कोनी। तो तू एकला ही सारा बोझ ठावैगा? हाँ, तो फिर के बात होगी? जो नहीं होंदा, मैं एक ए होंदा इस बाहण कै, तो फिर भी तो लगदा ही हो। ठीक सै, तेरे बरगी सोच पर उनकी कोन्या। तो फिर पड़ी रहने दे, वो नुकसान हो जाए, फिर कित जावै? हाँ, तो मैं तो कुछ भी ना कहती, ठीक सै, हमने करना, हम कर लेंगे, पर ये माणस कम तै कम घर आले तो ढंग से बोल ल्यो, इननै भी करदे कोन दिखदे। मैं न्यू कहूँ, दूर के ढोल है ना, सुहावने लाग्या करैं सब नै, ठीक सै, ज्यादा मत ना मुँह खुलवावै, जितना काम हो ना उतना कर लिया कर। और मशीन की सोचूंगा मैं, दिखाई बरोबर। ठीक है, हाथ ही धोने पड़ेंगे। देख, कड़ै बैठी छात पै आके। कड़ै के, आड़ै घाम था, मैं ज्यां तै भी चांगड़ में भी सै। तार हाड़ै। चिपैगी, मन्नै भी मारैगी। मन्नै तो दिखै है, मैं तन्नै बताऊं हूँ। फिर उन्नै बैठ जा इसा अच्छा। तन्नै मार के मैं खुश होऊंगी, रांड हो जूंगी? कोई मारया करै आपके बुड्ढे नै, बता। मैं तो तन्नै कहूँ सूं। हाँ। उस दिन के कही थी, बहू तै न्यू ना कह्या करै। सूट साटा बाबत, ठीक सै। क्यों? कह्या गया तो कोनी करै। तेरा दिमाग चाल गया के तेरा? मेरी बात। उसका जी कोन्या? ये बहू कोनी इस घर की? फिर इसा के कह दिया रे? कह दी रे, बोले तू ना जाइए, कपड़े कपड़े हम आप ले आवांगे। मेरी बात सुन ले स्याणा, जिसा आदमी हो ना उसी बात कही जावै है। इसनै कोनी ज्ञान है, मंजू नै ज्ञान है, मन्नै भतेरा ज्ञान है, के करेगी या? इस बहू नै ज्ञान कोन्या। अरे या घर नै दुकान कर रखी इसनै, गाम में देख कितनी लुगाई सामान ले ज्या है। ज्ञान ना हो नै दुकान कोन चालै, ज्ञान सै जिबे तो दुकान चला रही सै अगली। तू छोड़ सारी बातां नै, वो तो मैं देख ल्यूंगी कौन ले जाणी, कौन नहीं ले जाणी। और वो बैंक में जाके कापी ले जी तेरी और पीसे कढवा ल्या, और उस बहू नै पीस्यां की जरूरत है थोड़ी सी। वो तेरा भला हो ज्या, सिर पै भात आ रह्या सै, पैसे म्हारे पै मांगै सै, उन्नै देणे चाहिए अपणे तै। क्यों ले देणे चाहिए? इब्बे तो कहण लाग रह्या था, बहू दुकान करै, वो जमींदारा करै, इन आले पीसे कड़ै जावै हैं, भात के घणे भरणे हैं, यो ए भात सै, भर देंगे। वो भी तो कमाण खातर जा रहे होंगे, वो के हाथ पाथ बैठे हैं धर के। मेरी बात सुन ले, शहर में बहुत खर्चे हो ज्या हैं, हैं? आड़ै गाम में किमे भी मोल कोन लेणा पड़दा, और तो सब किमे लासी भी मोल की आवै है, तेरी अकल पै कूकर पत्थर पड़ रहे हैं। तो न्यू बता दे ना, यो छोरा किल्ले जरूर बोवै सै, उसके हिस्से के लगा ले, फिर कम तै कम दाणे तो आए साल ले ज्या सै वो। न्यू बता दे, तू न्यू कह सै मेरे तै, किराया कोन पाटदा उनका, काम कोन चालदा। अगर जी काम ए कोन चालदा, तो आड़ै कमाए खा ले, भतेरे किल्ले सैं अपणे, के आंट लागै सै। न्यू कह सै मैं प्राइवेट नौकरी करूँ सूं, गुदड़ करै सै। मेरी बात सुन ले, ना तो उसनै जमींदारा कदे पहली करया अर ना उस पै ही बणै। वो घण्या पढ़्या लिख्या है, ज्यां तो शहर में गया है। अरे पढ़ी लिखी तो वा बहू भी सै, फेर भी उसनै झाड़ू पोछा ही लगा रखी सै, घर का काम तो करे सकै है। दो आने बचैं, उसनै आए महीने 5-4 हजार रुपये तो देंदी होंगी कम तै कम। और शहर का काम सै, के बेरा फालतू भी लेंदे हों। शहर में सब कै लाग रही है बुहारी पोछा आली, आप कोए कोनी करदा। अर घणा दिमाग ना खा मेरा तो। चल वो पीसे ल्या दे कढा कै। हाँ, असली मरज तो या सै, पैसे दे दे। और मरज के होती इसमें, बात है, खड़्या हो ले। क्या हो ले? मैं कोन देंदा पैसे पैसे, ठीक सै। और घर नै चाल्या आवैगा, खेती कर लेगा, ना काम चालदा तो। ये तेरे भाषण सुणन नै कोन बैठी मैं आड़ै, चल पीसे तो ल्याणे पड़ेंगे। आजा। तू नाश करवाओगी घर का, ठीक सै। क्यां में लाग रही है? किम्मे ना, यो लाग रही थी साफ करण, यो के बेरा कै दिन का बंद करके धर रख्या। मैं न्यू कहूँ था। हाँ। वो माँ का फोन आया था, बात करी थी तन्नै? हाँ, करी थी माँ तै बात। के कहवै थी? कहवै थी आण की, मन्नै तो कही थी छुट्टी ना मिलती उसनै। तो आण की कहवै थी, तो फिर आज जाणा था ना अपणे? जाणा तो था, तन्नै बेरा है, माँ जाई होई फिर कई दिन राख ले, मेरा जी ना लागता। मैं न्यू कहूँ, बाबू का फोन आया था, तैयारी कर ले अपणे, वो लत्ते कपड़े भी दुआ के ल्याणे हैं, भात में कोन जाणा अपणे। माँ न्यू कहवै थी, मंजू आवेगी तो मंजू की गेल जाऊंगी मैं। मन्नै कही थी माँ तै, ले आइए माँ, मेरा के आणा ऊणा लाग रहा था, और गेहूं भी खत्म हो रहे हैं। तो चल चलांगे, और गेहूं भी ले आवांगे उड़ै तै। और मैं पीस्यां की कहवै था तू? पीस्यां की कहूँ तो था। करा था मैंने माँ ती जिकरा। फिर? कहवै थी कढ़वा ल्याई मैं और आ जियो ले जियो। मैंने सोची तू ही जा आंदा। मैं न्यू कहूँ गेल चाल पड़, माँ ने लत्ते कपड़े दुआ लिए, और मैं भाई तै खुद बात करूँगा, देखां। ठीक सै, मैं खुद ना कहूँ कि चल आड़े तै, आपे कह दिए, बहाना बना दिए कोई भी कि मन्ने छुट्टी ना मिलती, कदे उड़े ही पड़्या रहे, तेरा भी जी ना करता गाम में तै आण का फिर। मैं न्यू कहूँ तू गेला चाल पड़िए और लत्ते कपड़े दुआ लिए, भाई तै बात कर लूँगा कि मैं इस पर रुपये पड़े होंगे तो वो ले आवांगे। इस टाइम पे दे देगा वो पीसे? ऊपर तो दयो खर्चा आ रहा है। तो खर्चा आ रहा है तो के बात होगी, किल्ले भी तो अपने वो ही बोण लाग रहे हैं। देख लिए तेरे कहे तो जे कर दे तो किमे। क्यों, अपना ही खर्चा कोनी बता, और किराया वाला चक्कर काटण लाग रहा, बोले तो चल चलांगे। किराया के, सिलेंडर भी बोलण न हो रहा है। तो लाऊं हूँ मैं, नहा ले इतणा कपड़े काढ दूंगी। ले भाभी, दादी ने दी है सब्जी। हाय प्रियांशी, तू तो बड़ी होगी, कौन सी क्लास में होगी? 6th में। अच्छा, आ जाया कर कई बार, एकली हो जाओ ना जब जी ना लागता। स्कूल में तै आए पाछे एक बार जरूर आया कर, ठीक सै? ठीक है, जा। मेरी सब्जी देगी के? पकड़ा के माँ धर दी भीतर। या इन भांड्यां ने ले बैठी, किसे काम में बरकत कोनी रही ना, कह दूं तो भूंडी लागूं। माँ, फिर मैं यो भांडे मांजण का काम कोनी, और काम में लाग रही थी मैं। तो अपने घर का है बारण, और के पड़ोसियां का है? तो मैं के न्यू कहूँ माँ, मैं पड़ोसियां का करके आऊँ हूँ। ये लत्ते धो के ना छात पर सुखा के आई हूँ। ठीक है, ये करके ना, और वो कणक काट दे आज, वो आवेंगे आज मुकेश और मुकेश की बहू। तो फिर मुकेश की बहू आओगी तो माँ आए पाछे वा काट लेगी। वा काट लेगी, पर तू काट देगी तो तेरे के हाथ घस जाएंगे, वा क्यों काट लेगी? माँ, मेरे पहले नजले की शिकायत है, मेरे वा कणक चढ़े है, मेरे पै को घल्ला ना कट्या मैं। हाँ, नजले की शिकायत, तेरे खांदियां ने तो क्यां की शिकायत कोनी होंदी, फिर तू नी कणक काटेगी तो ये कणक कोन जाओगी? कणक खत्म होगी माँ, जब तो उन घर का राह दिख गया है। पर छोरी भात न्योतण ती आ रही थी, जब उनका काम हो गया था, उन्हें टाइम कोनी था। ए, तू तो नुए देख देख रोवे है, कद्दे उनका जिक्रा कर दूं, बस तेरे तो आग लाग जा है। और मोटी सुहाण तो या कोनी जणू क्यों आण लाग रही है, कोनी टाइम है, मसाए आवे हुआ तो। मसाए जब आवे जब दाणे खत्म हो गए ना, तो कड़े टाइम हुंदो रहे, या बात तो मैं भी कहूँ, टाइम कोनी हुंदो रहे, बड्डे लोग सैं वे तो। स्पेशल दाण्या खातर कोनी आंदे, और भी काम है, और तन्ने बताने सारे जरूरी क्या के हैं और काम माँ? और छोरी न्यू कहती, ले मैं चली जाऊँ मेरे भाई धोरे, पट दे ही नाट गए। बेली चुचकारण का हक उनका कोनी था, उनकी बाण कोनी वा। ए तो फिर ओड़े किराए पे बैठे हैं, ओड़े क्यूकर बिक जा? मोटे दिमाग की तेरे समझ में कोनी आंदी, आपके बाप की देहली पै आया करे हैं, और तेरे तो माथा में सळ पड़गी। क्यों, रोटी सब्जी बनानी पड़गी, गीतालियां में बैठना पड़ गया। मेरे क्यों माथा में सळ पड़ेंगे? माथा में सळ उसके पड़े, वा ओड़े चली जावे तो न्यू दिखे खर्चा करना पड़ेगा। छोरी आगी, इसकी मानता न देनी पड़ेगी, एक आधा सूट पड़वा के न देना पड़ेगा। मुकेश की बहू ना पूरी चालू है माँ। और फिर तू कोसा घर तै देवे, तन्ने के जोर आ गया, तू क्यों गिणावे है? खेत में पैदा म्हारे भतेरी हो है, मेरा बेटा कमावे तो है। पैदा हुआ है तो माँ अगला दिन रात का एक कर रहा है, हाड़ काले करण लाग रहा है खेत में पड़ा पड़ा। दो दिन खेत में रहा, एक दिन घर आवे हो। ए भगवान, और फिर छोरी का भात का रोना पड़ गया। म्हारा तो कितना रोना पड़ रहा माँ, हमने बेरा है, मेरे तो एक नणद है ले दे के न, और भाणजी का ब्याह खूब धूमधाम तै करांगे, बढ़िया भात भर के आवांगे। बेरा है जिसा भात भरोगे, और भात में तो ये टेम पड़्या है, वो दाणे घाल दे। मैं कोना घालूं माँ, आप घाल लेगी आके न, मन्ने और काम भतेरा है। दिखा, क्यूकर खड़्या जवाब देगी? तेरे तो नजला हो रहा है, मेरे कोनी हो रहा, मैं घालूंगी। और के वो भूखे रहेंगे? ओड़े मोल कोन लेंदे, दाणे तो आड़े तै जावेंगे। हाँ भाई, इसने के देखा सै? दो मजदूर बुला के ना इन्हें बड़सर करवा दियो काम। यही मैं सोचण ला रहा था। सोची सोची जाइए, करा कोन्या। वो डांगरां की इतनी दूर करण जाणा पड़े सै। और आड़े बन जा, यो गाटर खड़्या सै, एक बार लोह का पाइप रहा, ये टीन पड़ी सै, सुथरा काम बन जाएगा। गिरवा दूं साइड फिर। गिरवा दे अपना, बढ़िया सै भाई। और के उरे जगह हो जाएगी, नहीं तो आड़े नरे सांप भी आवेंगे इसका मैं। अरे चमासा म कीड़ा और कांडा और क्या खेल लिकड़्या हुआ है। के करवाओ फिर आड़े भी तू, कीड़ा कांडा न टाल के ना। उरे साइड गिरवा दिया वहाँ। और डांगर डुंगरां की उरे बन जाएगी। क्यों बन जाएगी? ये मुकेश का नाम का है, उसने पूछांगे। वो इब तो शहर में रहो, के मन गाम में भी रहण का मूड बन जाए भाई। तो फिर माँ रहण का मूड बनेगा ना, तो ये साइड पाड़ी जाएंगी उरे तै। ओहो, इतने घणे फालतू रुपये पड़े हैं के? जो बेकार में खराब करे जाओगे। अर मेरी बात सुन, छोड़ इन तेरे साड सूडां ने, उस तेरी बनड़ी ने समझा ले भाई। के हो गया? आजकल की में घणी जबान लाग गई उसके। तो के कह दी उसने? मैं छोरे गेला बतलाऊं, तू चुप रह इब। के कह दी? न्यू पूछ, के कोनी कहंदी वा। माँ, कोई बात सै ना वा बता दे, क्यों आड़े किलकी मारण लग रही है? अर घर ना आवा ही नहीं थे। इतने उल्टे जवाब देवे है, मेरे तो न्यू ही नहीं समझ में आ री, मैं उसकी सासू हूँ के वा मेरी सासू है। अरे बहू तो ठीक सै, तू ही घाट कोनी ल्यावे तो, तन्ने कही होगी किमी न किमी। ओ बाबू, डट जा एक बार। हाँ माँ, बता। यो चुप हो जदे बताऊं, यो शुरू हो जे है, बताऊं के? आज वहाँ आवेंगे मुकेश अर मंजू, मन्ने नू कह्या, ए मखा किमे तो कणक काट दे। सूत्रीकरण की तो कह्या भी कोनी, नी शहर में रहवे है, धो दे, पीसणा कर दे, दूर रहवे है। बता, खड़ी ए नू बोली, मेरा तो नजला हो रहा है, मैं कोनी कणक काटदी। के बात भाई, उनके आड़े सीर कोनी के मैं? कोई बात कोनी माँ, मैं कह दूंगा अर कढ़वा देंगे। अरे के कढ़वा देगा भाई, इस बहू का नू कह सै, वा काटेगी। अरे घणा ए काम हो जा सै, वो आओगे 5-4 दिन तो डटेंगे, नू तो सै कोन्या, अर पाटे कंगे चले जाएंगे, वो भी काट देंगे। फेर बीच में बोले है, 2-4 दिन रहण आओगी, आड़े काम करण कोनी आंदी, इसके तो माथा में सळ पड़गी, इसके तो आग लागी, जणु वा आवेगी, सवेरे बड़ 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 करण लागी। नू कह सै 2-3 दिन आओगी, उसके हाथ की मेहंदी लाग रही सै, मेम साहब बन जा, क्या एक काम को हाथ कोन लगावे। हे भगवान। तम डट जाओ, घर का जुलूस काटोगे के उरे? या कढ़वाओगी भाई। भाई, वह न्यू आवे है, नी आड़े आणा जरूरी भी कोन था। यो बात आ, टोंडरा कोनी करणा के तमने, रोणा तो थारे दोनों लोग लुगाइयां का पड़ रहा है। ओ बात वो ताले ले का कपड़े दुआ जेंगे आड़े तमने किमे, अर वो ओड़े की ओड़े बिक जेंगे, उदन आड़े कोनी आवे, ठीक है? ठीक सै तो। अर वो दाणे ले जाएंगे गाड़ी में, गाड़ी लेके आवेंगे वह। अरे वो तो के सामान दुआ के जाएंगे, दाण्या खातर आवें सैं, मन्ने भी बेरा सै भाई या बात, दाण्या ने ले जाएंगे गाड़ी में गेर के, अपना नहीं फराम है। दाणे ने क्यों वो मांगते हैं के? हाँ, तेरा कोनी के वो? तो ठीक सै माँ, चाल घर ने। घर ने के चाल है? 2-3 दिन पहले ही बताऊं भाई, पीसा का जुगाड़ कर ले, वो आण लाग रहे हैं, लत्ता कपड़ा दुआ के जाओगे। इब तो तू नू कह थी भात का कपड़ा ले आओगे, ये पैसे दे दे, क्यों? उसकी के बेबे कोन्या, यो पैसे देगा तो। हे भगवान है, फिर पीसन तो वह करके ले आओगे, पीसे तो यो ही देगा, बड्डा कोनी हो। ठीक सै माँ, पीसा प्रबंध हो जाएगा। ठीक सै। हो जाएगा नहीं भाई, कर ले, दिन थोड़े रह रहे हैं। भाई, आधा तो है ना, भात का खर्चा देने का हक सै उसका। यो भगवान, तू इन दोनों भाइयां में के आधा आधा हो रहा, बड्डा है, यो भरेगा बात है। बड्डा सै तो लाग रहा है इनके बीच में। इस जमीन ने यो खा था, इस प्लाट नहीं सै ना, इसने तू नाटे सै, बोला मुकेश चीणेगा, मुकेश चीणेगा, मुकेश के कै साल में आवा जी, चीण लेगा। डांगरे तो बांधण की कसे छोरा, इसकी को सुणन तने। चुप रह, तीसरी लड़ाई ना आगा लिया कर। इब जो सब काम शुरू हो रहा ना, वो पूरा कर लियो एक बारी। एक ने काख में बोचे सै, एक ने परे गेरे सै। फेर नू कसम मैं करूँ सूं, तू बात है। थोड़ा रासा बन गया यार, मैंने सुन। आ जा भाई। चलो बाबू। बाकी घण्या की कोनी, 60-70 हजार रुपया में काम चल जाएगा। अरे काम तो तेरा चल जाएगा, मन को था, तेरा भाई बढ़िया नौकरी लाग रहा, उसका कौन फर्ज बनता भाई? उससे पूछ ले, वो भी तो सारा लाश का है। एक बात बताऊं थमने, यू है गाना सारा दिन बाजी जाए। कुआ तो बाबू कह दे है, कुआ माँ कह दे है। माँ तो नू कह देगी, अक तू बड्डा है, तेरा फर्ज सै। बाबू नू आर लगा रहा सै, भाई अक उसका ही बना है। तो नू बताओ, इस तू तू मैं मैं में सारा परिवार उलझ गया, खड़े हो जाएगा, तो छोरी के भाती कुण जागा? वो समझ गया तेरी बात है, मैं नू कहूँ, लेकिन फर्ज तो उसका भी बनता होगा। देखो, फर्ज बना है, लेकिन बात बेरा के है, कोई समझे तो, ना समझे तो फिर इसका इलाज कोनी होंदा। और मैं बड्डा हूँ, तो सारे नुआ कहोगे, अब भाई, तेरा बाबू दूसरे बदर भी मांगदा अच्छा लग रहा कि तू। तो एक बात बता, उसका नौकरी का क्या फायदा भाई? मान ले घर में कोई कारण हो गया, बोल बतला के खर्चा पानी कर तो उसका ही है। वो तो जिद भी करना हो ना, एक तो गेहूं के कट्टे, एक सीधा नु कह दिया भाई, कलत की बचत होई नहीं। फिर मैं भी नु सोच लियो, माँ भाई बाहर का खर्चे बढ़ जाए हैं, तो कौन बचत होंदी होगी, बाकी आगे कर देगा। बाकी इतना बैल चल कोनी है भाई, मैं अगर सोचो भाई गलत रुपये खोंदा होगा। वो तो समझ गया मैं तेरी बात है, मेरी बात सुन। हाँ। पीसा ही तरह ना कोनी। पीसे तो ले जी शाम ने। ठीक सै तो। कोई दिक्कत कोनी। हाँ। ठीक है? करवा दियो, हाँ? हाँ, ले जी। ठीक है। ठीक है। माँ। राम राम माँ। माँ, राम। के ज्ञान माँ? तबीयत खराब है क्या माँ? बेटा, मेरा नहीं, आज तड़के उल्टी सी पड़ी मेरी। हाय माँ, फिर तने फोन पर बताई भी नहीं। के बात भाभी, माँ का ध्यान कोनी रख दी के? ना, क्यों गया माँ? देख ले, ये तो हमने सुन गया, इसने कोनी सुन्या। उल्टी पड़े माँ की। तो म्हारे आगे बताई भी कोनी, ना मन्ने देखी। हाँ, या तो नहीं सोचा दिल का दौरा पड़ जाए, इसकी रांद कट जाए, तेरे आगे बताने का के फायदा? तो किसी बात करन लाग रही है, बता तो दे, गोली दवाई दिवा ले और तेरा बेटा। हाँ। एक काम करिए, दो चार दिन है तू रह, पहले तो माँ ने जाके दवाई दुवा के ल्या। हाँ माँ, मेरे गेल चालिए तू, और मैं तेरा पूरा ध्यान रखूंगी। अरे बेटा, तू भी किमें कमजोर सा हो रहा रे, के बात है उड़े? कमजोर तो माँ, इब के बताऊं, बस जो काम चल रहा है इतना ही चल रहा है ये तो। मन्ने लागे तू दिन रात की ड्यूटी करे है बेटा, इतना कमाण की कोई जरूरत कोनी, बस दिन दिन की ड्यूटी कर लिया कर। समझा ले माँ इसने, मानदा तो कोनी है किसे की भी। मानदा क्यां तै कोनी, बता, बीमार पड़ जाएगा, कितना कमजोर हो गया, तू भी किमें काली काली हो रही है। तो माँ इब के करां बता, काम तो करना पड़ेगा, इब भी जाना पड़ेगा मन्ने तो। अरे, लोगां के भरोसे थोड़ा काचे काट रहे हैं लोग, तो न्यू सोचां हाड़े जले बुझे बैठे रहे। प्राइवेट नौकरी, हम कौन काचे काटां माँ? बात मारन लाग रही है, सारी समझण लाग रही हूँ। मन्ने कद सी कह दी काचे काटे हैं उड़े। सवेरे का जिक्र है, भूला ना। तो ये कहवे थी, मेरे आड़े छाती में धरी पड़ी है, तू पढ़ रही होगी, मेरे आड़े लिखी जावे सारी। ए माँ, क्यों टेंशन ले रही है तू खामखां की? जे तेरा किमे हो गया ना, तो किसे का किमे ना बिगड़े। या तो बात ठीक है माँ, तेरे जाए पाछे मर तो म्हारी हो जाएगी। सही कहे बेटा। राम राम बाबू। राम राम, राम राम। और बेटा ठीक सै? हाँ बाबू। ठीक है बेटा। अरे भीतरे सुत्या था भाई तू भी। भाई, नींद आ रही थी तो। भाई। करड़ा का हूँ भाई, दिन में भी सोऊं बाबू, मैं तो दिन में भी रात में भी नू लगे रहूँ। बेटा, रात का पाणी का वार था, सो गया होगा यो। इब खड़ी खड़ी देखे जाओगी, किमे चाह पाणी ले आओगी इन खातर? तो फसल ठीक हो रही भाई इब के रे? हाँ, गेहूं तो ठीक सै भाई। एक पाणी और लागेगा भाई, फिर अप्रैल में तो तन्ने बेरा है, आए जा है गेहूं। तो नू है माँ, इब के रे तो मन्ने सोचा था फसल तो ठीक हो जाए ना, हाँ। तो किराया मन्ने कई दिन का रोक राख्या था, उसका किराया दे दे यार एक बार। दे दिए बेटा, किराया तो किराया चाहिए, निवासन ठुआ देंगे वो तो। हाँ, वही तो। हाँ? ये नू है, उरे तो रोज की रोज आया जाया भी कोनी करी जा। हाँ भाई, तेरे तनखा तुनखा में कोनी बचदे किमे? तनखा में बाबू खर्चा भी तो सै, बाहर रह के देखो एक बार जद बेरा पाटे। अरे फिर जे नहीं है काम चलता ढंग से, फिर क्यों? आड़े आ जा भाई, क्यों खामखा चक्करबाजी में पड़ रहा है? बाबू, एक बात बता, उरे देख अपनी हवा तो है कम से कम, कोई पूछे जद के कह भाई, छोरा, छोरा बाहर रहवे है। हाँ, बाहर लाग रहा है। उरे नू कहें भाई दोनों के दोनों खेती बाड़ी में होए रहे हैं दुखी। अर नू है खेतां का तो संभालने लाग रहा है। अर जद एक आदमी एक काम ने बढ़िया तरीका कर ले है, तो उसे काम ने दो आदमी क्यों करेंगे बाबू? मैं कोई दूसरा काम करूंगा। हाँ भाई, तू नू कह सै, हवा छोड़ काम करने की, के हवा होती? जिब घर पे दाना फाका ले जाओगे तो भाई, इसी हवा ने तो रहन दो। बाबू, नू कहा करे, काम है ना चलदा चल्या करे। ठीक है भाई, लगे रहेगा ना, तो एक दिन जरूर बरकत होगी। अरे तो मैं संभाले रहा हूँ, अर दाने फेंके तो कोई बात कोनी। तो ठीक सै भाई, टेम्पू आओगा ही थोड़ी बार में, मैं कह के आया था, वो दो चार कट्टे के गेहूं आए टिकवा दिए। मन्ने तो उल्टा जाना पड़ेगा वहाँ, तीन चार दिन खातर बाहर जाऊंगा। क्यों? रहंदा कोनी? तनख्वाह बढ़ा देंगे, क्यों इब चला जाऊंगा तो। अच्छा। इतना भात आला निपटा लो, एक बार भात में आ जाऊंगा। मंजू ने तो छोड़ के जांदा होगा इबे। मंजू तो उरे है माँ, एकली उड़े भी के करेगी? फिर ठीक है। देख लिए भाई, आ जाइए। कोई ना। हाँ जी, ये भात में तो आवेगा। ना तो भात में आऊंगा माँ, कि मैं सामान सुमान लेना था, इसने लेके लिया हो इतना। ले आवांगे, मंजू आएगी, मेरी आधी टेंशन। अकेल चाल पड़ा भाई, तू ही बाजार में। तो बाबू, मैं के करूंगा, नू बता। बाहर काम करने वाले ने सौ समस्या हो है। वहाँ कंपनी बाहर भेजा है। सो तो बेटा तन्ने भी समस्या है। बड़की कहूँ सूं मैं तो। कोई बात कोनी है, सारे काम निपट जाएंगे। भाई, मैं एक बार खेत कानी गेड़ा मार आऊँ हूँ। मार आ भाई। देख आऊँ हूँ, किमे बंधे नाके करने होंगे तो कर आवांगे। तू भी चाय पानी पी ले रे बेटा। और? थक्या आया है इतने सफर में। के थका था बा, मैं खेत का किमे काम हो है, इतनी 11 हटाओ, वो पानी चाल पड़ा है, दो कस्सी भर के गेर दे, उल्टी बंद हो जाए। कहूँ, उसका के थका था? हाँ। देख ले, नू कह सै, खेत का के काम हो सै। सही कहवे फिर। वा 11 हटावां कस्सी तो नू नू ने, जिबे खेतां में पानी लागे सै। पानी लगाना ना बाबू, ये चलवा तो लगावा है, हटाई 11 चाल पड़ा है पानी। तन्ने तो कह दी भाई, के चलवा तो पानी लगावांगे, वा 11 हटा दे, सारी रात लाग जाएगी वहाँ पानी लगान दिया नहीं। ठीक समय पर मैं राहुल और कन जाके वो कहा था, आओ जद मिल के जाइए। मिल बेटा। तो किमे चाह पानी तो पी ले। बाबू, ये तो बात सोचता है कोनी। भाभी ने देख ले कितनी बार होगी, पूछेगी, पानी की गिलास भी लेके कोई चाय बना के ना, कोई पानी, हैं? तो बन जाएगी, बन जाएगी। मैं बतलाऊँ हूँ, मंजू घणे दिन में आई है, स्याते के बहू धोरे। हाँ, बतला ले, ठीक है। जा। सुत रहे हैं। पर पुराने पुराने हो रहे हैं, टूटे पड़े सारे। बेरा ना। ये भी सही लग गया। के देखण लागी मंजू? माँ, यो सामान देखूं थी, यो सारा पुराना करके गेर रख्या, बिके भी है, कुएं धर री सै। ए, इसे बरगी आ जे, हाँ, दो चार एक। बात मारने, सामान लेने में क्या ना थी। यो कई दिन का ल्याया पड़्या है, कोई नहीं जांदी। बहाना पा रहा है माँ, घर तै टलदी दुकान में बैठी रहे हैं। हाँ। तूने बता, आड़े क्यों अड़ंगा माथा मारे? शहर में तो दुआ ल्याऊंगी तने, यो सामान लेण चालांगे जदे। माँ, मैं तो देखूं थी, देखिए, सुथरा है ना चूड़ा ते। कोनी सुथरा, और छोड़ दे, पुराना हो रहा, पुराना जमाना का ही। के बात होगी माँ? ये भी इतने बढ़िया बढ़िया है रे, हाँ, जिसमें धणी का भी नाम हो है। मुकेश के नाम का लिए भी तो। हाँ, हाँ, देखा था माँ, वो भी हाँ, मैंने वो नेट पे देखा था एक दिन। हाँ। मंजू। हाँ। चाल ना, एक बार गेरूं, गोबर गेरती जाऊं थी, मेरे चार गेड़े हो हैं, दो गेड़े हम गेर आवांगे, दो दो ही। क्यों? क्या तै गोबर गेरण आ रही हूँ के माड़ है? तू ना चुप रह। अच्छा, आ कहीं इसने जूती भी कोन झड़काई है, तेरा गोबर गिड़वाया हुआ है। शर्म कोन्या माँ इसकै? माँ, चा पानी पी लिया, रोटी पानी खा लिया, सांझ का टाइम हो लिया, तड़के आए थे। फिर? तड़के आए थे तो दो चार दिन रहोगी, सांस ले लेने दे। और दिन भी तो करया कर दी, आपका काम आप कर ले। तो माँ, शहर में भी दो जी रमे हैं ये, सांस आने में बता कौन सी फांसी आ रही है, और ऊपर तो काम वाली राख राखी, कह दे ना गोबर गिरवाया होगी। कोनी कहूँ, और कोनी गेर के आवे, आपका गेर आ जाके, जुकर रोज गेर के आया कर दी। ना माँ, इसका कित सुहान होवे थी आई की, इसका तो नोर या किसी गई, चली जा उल्टी बे। सुहान की और ना सुहान की बात कोनी मंजू, न्यू कहूँ मैं, इस घर की बहू सोए तो मैं हूँ और सोए तू। चाल के ना काम तो करवाना पड़ेगा। आए, दो चार दिन आई हूँ और तेरा इतनी की भी सुहान कोने, के बात होगी? रोजे ना करे बेबे काम तै। घणी ना भोंके, सुन गया? मेरी तड़के की आसन कोनी, तने न्यू तो होया कोनी। भाई लिया माँ की मैं करके दूं कि ना दूं? तो माँ तने बताई थोड़ी है, म्हारे तै एक आसंग कोनी। अरे माँ, हम तो भी पड़ोसियां बरगे हो रे सां, कदे कदे तो हूँ आवां हाँ, आंदे तने शर्म आनी चाहिए। अबे क्यों हो पड़ोसियां बरगी? मैं तो कहूँ आराम तै रहो, थारा घर सै, क्यों रहो तुम तू तो न्यू सोचे, आड़े रहवे और सारे काम करवावे, ए शहर में रहेगी, आड़े कोई नहीं रहवे। यो घर का काम तो तने फूकना पड़ेगा। आए माँ, घर घर का तो काम सै, के पड़ोसियां का करण जा, अपना नहीं। जाऊँ मंजू मैं। तो फिर के खेत में औरां के दिहाड़ी पे जावे है, अपने खेत में सारी कमावे है। अरे 1 किलोमीटर दूर डांगरां आला बन रहा है, जड़ै जाना पड़े है डांगरां का करण ती। फिर एक पां घेर में रहे, एक घरां रहे है। सारा कुछ बेच दिया, डांगर भी बेच दिया, घेर भी बेच दिया, तू आड़े घरां बैठी रही है, ये दो एक चूड़ियां के डिब्बे ले। तो मैं बेचण की थोड़ी कहूँ, मैं तो न्यू कहूँ यार, इतनी काम में थोड़ा हाथ ए, रहने दे, ये जोड़े हाथ, कोनी जा, ना जाइए मंजू। इतनी जिद भी बांधनी अच्छी ना होया करे। ठीक सै माँ, अच्छी बात सै। जौन सी बहू तेरे धोरे रहवे है, तेरी सेवा पानी करे है, वा तो तने अच्छी ना लगती। या जो कदे कदे आवे है, या तने जीते ही प्यारी लागे है। कर आऊंगी मैं तो आपे। माँ। हाँ भाई, क्या हो गया? माँ किन्ने जा रही बाबू? भाई, वा तेरी माँ और वा छोटी बहू तो सत्संग में जा रहे हैं और वा बड्डी बहू प्लाट में जा रही है। के बात होगी? अच्छा। लो। हाँ भाई, मैं तन्ने कहूँ सूं, ये पैसे तू ले आया सै देख, हैं, किमे तो मुकेश का भी तो हक पड़ा है देने का। बाबू, मैं इसका के बीन बजाण का कोई फायदा कोनी, अर उस छोरी का यो आणा आ रहा है, इसकी अच्छा तरीके तै निमट लेण द्यो, मत ना कलह बनाओ, हर बात पर रोका टोकी चालण लाग रही है, निमट लेण द्यो, के ज्ञान करोगे? हाँ भाई, मुकेश तो तेरी माँ खाता में तै पैसे कढवा के दे दे सै, और तू किते तै ले आया सै बैंक में तै कढवा के ना, खेती में के आओ हर है? कोई बात कोनी बाबू, वो भी भाई सै, और जरूरत में ले आई होगी माँ भी कढवा के ना, और ये जो पीसे ले आया हूँ ना मैं, फसल पर अपने आप दे दूंगा, थमने कोई चिंता कोनी। एक बात सै भाई, तेरे में अर मुकेश में दिन रात का अंतर सै। मुकेश भी तेरे बरगा ए हो जा ना, गंगा नहाए हो जा भाई। हाँ बाबू। 1 रुपये का भी हिसाब कोन दिया, यू छोरे ने बाहर जाया पाछे। तेरे कै साल हो गए, बेरा कोन्या बैंक में जमा करवाओ सै कि ना सै, आओगा जिबे न्यू कह देगा, बचत कोन्या, बचत कोन्या। कोई बात कोनी है, बचत भी आओगी, टेम लागेगा तो। एक बात और सुनो, तम न्यू कहो ना, उसमें फर्क सै, इसमें न्यू फर्क सै। म्हारा ताऊ के एक से दिमाग का के थारी गेल्यां, वो भी तो न्यारी दुबायत रखे है। वो अपना आप में अच्छा कुहावै है, आप अपना आप में। ठीक सै तो भाई, ले अपना काम चल जा, के करां? जे नहीं चलेगा ना, तो भी 25-30 हजार रुपये कह रखी मन्नै, कोई दिक्कत कोनी। अच्छा रै। हाँ, जिद्दे मिल जाएंगे हाथों हाथ। चल ठीक सै, मैं दे दूंगा तेरी माँ नै। सुणै के, बात करनी थी आप तै। हाँ। वो मेरे भाई तै बात हुई थी, मेरी भाभी नै ना हॉस्पिटल में लेके जा रहे हैं, बालक होंदा होगा, तो वे न्यू कहैं कि बेबे 10 एक दिन तो तू आ जा, फेर वे और बाहण है ना, 10-10 दिन करके वे जापा काट देंगे। इब घरां बात कर लेते, जा आऊँ के? अर इब तो भी मंजू है आड़ै, माँ के ऊपर बोझ भी ना पड़ै काम कुम का, वा हाथ बटवा देगी। ये न्यू कहण लाग रे, जावां हाँ, जावां हाँ, मैं तो। कहवैं तो थे, फेर नाट जांगे फोन करके मुकेश नै, अक 10 दिन और छोड़ दे, तो आई हुई 10 दिन और रह जाएगी। ठीक सै चले फेर, और तू भी जाणा ही पड़ेगा, या नहीं रहेगी तो भी जाणा पड़ेगा, औखे से लेगा काम तो। इब तो ना, न्यू तो मेरा भाई पूछै था कि बेबे जै तन्नै इब काम हो तो अगले 10 दिन तू काट दिए, पर मन्नै न्यू कही थी, माँ इब तो मेरी दराणी भी आ रही है, रही रुही या रह जाएगी, इब 10 दिन लागी लूगी मैं काट आऊंगी, फेर आगे औरां नै बुला लेगा। कोई बात कोनी है, तू इब्बे जा आ फेर। धार डोकियां तो मैं कर ल्यूंगा, क्योंकि खेत क्यार का इतना काम कोनी, पाणी दिया लगा है। हाँ बस तो, डांगर ढोर का मंजू माँ गेल्यां लाग करके मैं या करवा लेगी, हैं? आए बात तो मैं भी कर ल्यूंगा, रोटी पो देगी बतेरी टाइम पे। कोई बात ना, काम तो सारा जाणा ही है, इसी बात थोड़ी है। वो तो करण आली देख्या करती, जा म्हारे के मैं कोनी करया करती, मैं चली जाऊंगी तो करणा ही पड़ेगा। कोई बात कोनी, फेर कर ले तू तैयारी। मैं तो कर ल्यूँ तैयारी, माँ तै तो बात करनी पड़ेगी आपनै। तो कर ल्यूँगा माँ तै बात, जिद कह दिया मन्नै। ना ठीक सै, तो फेर मन्नै इब्बे छोड़ आइए। छोड़ आइए, मैं भी जा आऊँगा। बात तेरी छोटणी भाभी सै ना, उसकै गेल्यां थोड़ी मेरी ट्यूनिंग मिलै। कई दिन हो गए उसके हाथ की चा पिए। हाँ, वा कह भी रही थी। हाँ। और मेरी माँ भी कहवै थी, बटेऊ नै गेल्यां लेकै नै आइए। घाले तो मेरे भाई नै भी देवर लेण खातर। हाँ। पर ये वो हॉस्पिटल में रहणा भी तो जरूरी है। तेरी माँ के तो मन्नै किमे दर्शन करने हैं, वो तो 10 रुपये पकड़ावैगी, 50 के केले खावैगी, लेकिन तेरी भाभी तै मन्नै जरूर मुलाकात मैं कल तेरी 100 की मान करवा दूँ, ठीक सै? के तो है हड़ै? मतलब एक और सिस्टम दे रहा था। हेलो। हाँ। मैं रुक जा 1 मिनट। निमट लिया काम तक, ओड़ बा होगा फेर तू। अरे यार, मेरे तो उरे टाइम लागेगा और डटना पड़ेगा। क्या? फेर मैं आ जाऊँ आपे। के बात होगी? बात तो के होती, कई दिन हो लिए और के, घर भी तो संभालना है। चल ठीक सै, तो आ जा तू न्यू कर। ए तो मेरी बात करा। ले के माँ बोलै है। मुकेश है के? हाँ। मुकेश रै? हाँ माँ। मैं न्यू कहूँ थी बेटा, 10 एक दिन और राखूंगी मैं मंजू नै। 10 एक दिन राख ले माँ, न्यू तो मेरे तै भी थोड़ा टाइम लागेगा उरे। भाई राखूं तो कोनी आ रही, आज आपे बजावै है प्रदीप आली बहू। अच्छा। ये इसकी भाभी का टाबर टूबर हो रहा है, को होगा, मैं कोई नहीं पूरी बात पूछ्या करूँ इस पे। अर या न्यू कहै 10 एक दिन जा आऊँ, तू मंजू नै राख ले। पर तो कोई ना, मारे जाएगी, क्योंकि मन्नै तो ये न्यू लगा ले, टाइम लागेगा उरे, क्योंकि भात के ऊपर आया था, तो फेर बार बार मैं छुट्टी लेणी भाई, माँ ठीक भी कोन्या। ना बेटा, तू तेरा काम ना खुंडै, अर 10 एक दिन रह जाएगी या मेरे धोरै, किमे मैं कर ल्यूँगी, किमे या कर लेगी, एकली पे बेटा मेरे पे बणदा कोनी। और भाई माँ, वो प्रदीप भी न्यू कहै था, गेहूं लिकड़े कोनी है, तो उसके गेहूं लिकड़ जाएंगे। आहो, इनके तो ये चालेंगे, उनकी ना घणी सुणै। ठीक सै तो आ जाओ, 10 दिन पाछा आ जाइए तै। ठीक है माँ, फेर जाऊँ मैं। जावै तो है। हाँ। 10 एक दिन में आ जाइए, ठीक है? ओड़ै है नी, छोरा घणा दुखी होवेगा, रोज होटलां की रोटी कोनी खाई जावै। और उसको तो होटल की रोटी खांदे पेट में दर्द उठ जाए, 10 दिन कर जूंगी मैं तेरे में बतेरे। हाँ, तो 10 दिन की कही है मन्नै, फेर तो मेरी बेबे आ जाएगी। बेबे आओ चाहे कोई आओ, चाहे आओ ना आओ, हमने कोई ठेका कोनी ठा रख्या उसका। ठीक सै माँ, तो जाऊँ मैं। आज चलांगे फिर? हाँ, चलो। थोड़ी आ जा तो फिर। तू भी गेल जाओगा? और के माँ, जा आऊँ मैं भी। तो छोड़ आऊंगी माँ, मैं इतने टाइम आडा लग छोड़्या जावेगा खड़ा तू। कई दिन हो गए थे जाए, खड़्या खड़्या जा आऊँ रे। आई। मैं छोड़ आऊंगी, फेर सांझ ती उल्टे आ जाएंगे, जा लेण दे, कई दिन हो गए, उड़ै जाए पाछे पूछेंगे फेर, बटेऊ ना आया। फेर इसका के काम, आड़ै तो बस में बिठा देगा, उड़ै दूर तारेगा, तेरा भाई ले जाएगा। ये काम ना खुंडाया करे, अर काम खुंडा पहली मन्नै पूरी बात बता दिया करे, यो भी जाओगा के? ए माँ, जाण दे ना इन्नै। जाण दे ना। तू खामखा ही अपना बीपी बढ़ा आप आली चलाए जाएगी। डटिए ना, सांझ नै आ जाइए। बैठ जा माँ, मत गरम होया कर। इनकी इतनी टेंशन लेओगे ना तो थोड़े दिन की सै तू। और कोई नहीं है किसे का। प्रदीप नै सिंगारे बैठी, कम तै कम न्यू तो कह दे, मन्नै छोड़ के आवेगा। अर इसके भाई के पैर कट रहे थे, ऊं तो कहवै मेरा भाई का भतीजा हो रहा है, लेण आण जोगे भी कोनी होए वे। कोई बूझे हम आजकल बड्डे बडेरियां की? तेरे तै जाण तै पहले बूझी थी, तड़कै ही बूझी थी कि माँ मैं जाऊंगी। एक बै भी जिकरा ना ठाया झूठे भी। तू है ना मन्नै पूछण आली, बस तू बस मेरी बहू कोनी, बेटियां बरगी है। तू न्यू रहिए, ठंडी छाती रह जाए, कटी रहन दो चार दिन, सांस आओगा। के चाह चू बनानी है के तेरे खातर? ना, रहने दे बेटी, चाह कोनी पींदी मैं तो। ठीक सै, राम बादळ कर रहा, माँ गोसे बाहर बीछ देंगे। ए, आग लागण दे गोसे गास्यां कै, तन्नै के करना है? रै भाई, इतना सिलेंडर पै पो तू, गीजर गेल्यां पाणी ताता करिए। धूम में आँख कोनी फोड़नी है, बोली काली हो जाएगी। मैं तो घेर में गया था, उन डांगरां सानी कोन्या गेर रखी रे, उन्हां तो कटिया मचा रहा काट काट के नै। 12 का टेम हो रहा है, कटिया तो काटेंगी। फिर? ए मंजू। किमे सानी पड़ेगी जिबे धार देंगी वो। डट जा भी। हाँ। बेटी, बासण तो मैं करूंगी सुथरे, अर तू घेर में जा। पहली तो उन्नै गैरा गेड़िए, फेर गोबर गेड़िए, अर आंदी होई धार काढ लेगी। घेर में, अर मैं, मेरे तै ना बणै डांगरां का, यू घर का फूक दूं, वो थोड़ा है के? मन्नै तो कदे भी कोनी करया था इतना काम। बेटी, घर के तो सारे काम करे हैं, और घर के काम करण कोई बाहर का होगा? मन्नै कोनी बेरा माँ, मन्नै तो उड़ै टिकड़े भी नहीं पाथणे पड़या करदे, अर आड़ै तो थम छकण में ही ना आंदे। ए, ओड़ै ठीक है, ओड़ै कोनी पाथणे पड़या करदे, वा गाम जा रही है, इतना कर दे, फेर बिक जिए, ओड़ै न्यूए रहिए। यू घर का कर दूं, वो भतेरा है, और डांगर डुंगरां का मेरे तै ना बणै, चाहे मेरा बाबू करे और चाहे तू करो, और चाहे करेगा उसका धणी। हाय, म्हारा तो काम छूट रहा था बैरण। ई म्हारे पे के काम बणाया, मेरे पे ना गोबर पड़ा, ना 2-3 दिन में जोर पड़ गया है तेरा ये काम करण में। ज्यूकर थारा काम का डाला छूट रहा है ना, न्यूए मेरा काम का डाला छूट रहा है, मेरे तै ना बणै। ए, तू तो सुवासण है, हम तो बूढ़े हो रहे हाँ। अच्छा। हाँ। बूढ़े हो रहे हो, बिगड़्या के है थारा, टूट रहे हैं थारे। ले बोल, सुण ल्यो, इसका मतलब तू कोनी गेरै गोबर? मैं ना गेरूं, अपणा चाहे गोबर गेरण आली नै ला ल्यो किसे नै, मेरे भरोसे डांगर मैं भाई, 5-7 दिन में आ जाएगी, इतणे गोबर आली लावांगे यार। लोग कहेंगे थारै एक बहू रही, गोबर आली क्यों लाओ? 5-7 दिन की बात है बेटी, जा गेर आ। लोगां का तो काम है कहण का, लोग गोबर गेरण आ जाएंगे के काम करण आ जाएंगे लोग? मेरे भरोसे तो चाहे सारयां नै खोल खोल तार द्यो, मैं ना करूं। हाँ बेटी, खाण तै नाटदी नी, पीण तै। तू भर के डोंगा दूध का पी ले, तू चूरमा खा ले, तू हलवा खा ले, मैं तो कोनी टालदी। सब किमे खा लेगी, सानी कोनी गेरै, मन्नै बता दी। अच्छा, आज मेरे खाए पिए का इतना भी दर्द हो गया थारै? या बात सै ना, तो आगे इस दूध का ना मैं लखाऊं भी कोन्या, नासां में दे लियो अपणे नै। या कोन्या तो सानी गेरण है, और घेर में चाल, कौन सी डाग सै ना, खूंटे पड़ा के भाज जाएगी। ठीक है फिर, चल, बाल्टी ओड़ै पड़ी है के? ओड़ै कोनी बाल्टी, यार ले ले। वाह पड़ी। ना बनता के जरूरी सै, बेच क्यों ना देंदे? अच्छा थैली का पियो और मौज करियो। ए, ठीक सै, क्यों भा भाग रहा सै बेटी, जा पी ले थैली का पीणा, म्हासां का पीणा सै। तू चाल, घणा दिमाग खराब ना कर। बेरा पड़ गया था ना, 24 घंटे रीना नै कोसी जांदी। यो कोनी करया, यो कोनी करया, ये तो करवा ले तेरी प्यारी बहू पै। समझा के तो मेरी सासू नै, नू ना बोल्या कर उस बहू नै। के हो गया? तू पूछै ये बात, के हो गया? तन्नै बेरा है, आज तो तेरी माँ नै कती हद कर दी, खाण पीण तक के उलाहने दे दिए मेरे ती। अर मेरी बात सुण ले, मैं ना रुकूं भी 1 मिनट भी आड़ै। हाँ, पूरा एक हफ्ता हो लिया उसनै जाई नै। रेल बणा राखी है मेरी तो काम की माड़ है, सुखा दी कती। ठीक सै, मेरे लिए हुआ क्यूकर अपणे माँ बाप की, अपणे माँ बाप की करतूत देख ले तू एक बार आके नै। तू नू बता मन्नै, जब मन्नै कदे डांगरां का करया ही नी, फूक्या ही नी कदे, क्यूकर करूं मैं डांगरां का? अरे मेरी बात सुण ले। हाँ सुण ली मन्नै तेरी भतेरी, जब तू नहीं आंदा नी, मैं आण लाग रही हूँ आज। हाँ ठीक सै, तै आऊँ मैं। हाँ, बस स्टैंड पे तै लेण आ जाइए मन्नै। मैं करवाऊंगी इनका धंधा, नौकरानी बना रखी हूँ। ले, गरम पाणी पी ले, मांगै थी, पाणी दे दे, पाणी दे दे। पी ले, मेरे कान के देखै सै। खांसी उठ रही थी फिर। इब तो कोनी उठ रही होगी, इब तो आराम होगा। फिर उठ जाई, खांसी का भरोसा है, आसंग कोनी। नूण गेर के ले आया सूं थोड़ा इसमें, कोनी उठे। ठीक है, मुंह ला लूंगी, कदे मुंह लाया तो। अरे मुंह लगा ले, नहीं इसमें खिंडा का काम वाला माल होगा यो। मंजू ए, ए मंजू। हाँ। अरे बेटी, और दिनां तो मैं कर आंदी घेर में डांगर ढोर की, दूध धार की। आज बेटी मेरे पै जाया नी जांदा, तू जा। मैं तो जाऊँ माँ आज, ओ उड़ै एकला तेरा बेटा दुखी हो रहा। आए साची बात बता दे ना, दुखी तू होगी। हैं? न्यू कह सै जा सूं मैं। किमे समझ ले बाबू, वो तो मैं कल ए जाऊँ और तेरा बेटा न्यू बोल्या वार हो रही है, इब तो तड़के ही आ जाइए। और 5-4 दिन टका लगा दे, फिर तो रीना आ जाएगी। चल जा काम म्हारा। थारी रीना ना हो, एक भी ना लगे। आड़ै मेरा इतना पिंजर बंध लेगा। ए, आज काल में आण आली है बाहरण, और के वा उड़ै बसैगी? फिर बुला लियो ना उसने, कद बुलाओगे थाम? कितने दिन हो लिए उसने जाए? आठवां दिन सै आज। ये तो 10 दिन तो हो जाण दो पूरे। ये सूली पर चढ़ा राखी सै, न्यू कह सै दुखी हो रही सै, बता। मैं कर लूंगी। डांगरां की छानी गेरणी सै, गेर आओ भाज के ना। मुकेश। जब मन्नै आज ताईं म्हारे घरां ही नी करया कदे डांगरां का, जब बे तो हम शहर में रहण लाग गए थे, इन डांगरां तै डळदे, अर इब भी डांगर, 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 आगे पाछे डांगर डाल रखे हैं कती। जीण दोगे के नहीं क्यूकरे मन्नै? ए, मैं कर लूंगी मुकेश गेला बात, सिर पर ना गांजै, माड़ी चुप। मुकेश गेल के कर लेगी? मुकेश नै के बेरा कोन्या? मेरे तै नहीं बनता काम। हाँ, ए, तो मैं उसने नू कहूंगी, आज सै कोनी बेटा, वो कितना फेर नू कहेगा, तू आ जा। जब मैं रहूं ए ना गी, तो वो के कर लेगा फिर? अरे, इन्नै कोन्या रहणा, क्यों खामखा की गेली पाले मांडै सै? ए, जा बेटी, जा बैग ठा के जा तन्नै। फिर वा रीना तो आ जा रे आजकल में। बहाना सै इसनै तो। आजकल में वा आण की कहवै थी, उसका आया पाछे भी। या डटा कोनी 2 मिनट भी, तू न्यू कह सै वा आ जा इतने। हाँ, ठा ए लिया झोला। माँ, मैं जाऊंगी, मन्नै कल ए जाणा था, वो तो मैं रह गई वार करके नै। ओए, तेरे भरोसे कोई मरो, कोई जीवो। मरो, कोई जीवो। थाम ना मरो, थाम तो दूसरे नै मार के मरोगे। प्यारी, हैं? घी बांधते तीसरे दिन इसका। बोला, छोरा मंगावै सै घी, दूध की बोतल भर दूं। हैं? 2 दिन गोबर पड़ता कोन्या। मन्नै के न्यू बेरा था, हैं? जिसनै मैं इतनी चाहूँ, इतनी मेर मारूं, वा तो मेरी सोचे नहीं करेगी। हैं? जो सी घर का धंधा डिगाया करदी, वा जा ली भी। न्यू तो तन्नै बेरा होगा, दूर के ढोल बाजण है, वो अच्छे लागै सै। और घर में बाजण लाग जां ना, सुहाना करै। आ गई रीना तू? आ गई बेटी। हाँ। या मंजू कित गई है? बोली भी कोन्या, हम बोलना थे राम ए, किसे मंजूड़ा सै, 1-2 दिन कोनी लिकड़े उस पै, न्यू बोली कोन्या काम बणै मेरे पै, न्यू बोली बेटी। तो फिर के बात हुई बाबू? तन्नै देख के भी कोनी बोड़क आई के? अबे के बात होगी? या तो खाट में पड़ी सै, सांस कोन्या, मेरे बस नी पड़ै कोन्या, डांगर ढोर कोन्या करदे भाई, के पटी वाली पड़ै सै भाई? तो अगली का धणी तो सै कोनी उरै। आजकल ये चोचले चल रहे बाबू। इसे के तो सा, धणी कोन्या। कोई बात ना बाबू, मैं आ गई, तेरा बेटा लिया आया जाके नै। लक्षण देख के इसनै ल्याण गया था मैं। ठीक करया भाई, लिया आया। और के न्यू बोल्या, माँ की तबीयत खराब हो रही है और उस पै काम नहीं बनता। मैं तो देख ले, आदम जापा छोड़ आई या। कह दिया मन्नै मेरे भाई तै, भाई काम ना चलै, फिर मेरी बेबे तो रात फोन कर दिया था, सांझ ती आ लेगी, इतने मेरी माँ कर लेगी। ठीक सै बेटी, तू आ गया अपना। ठीक है बेटी, कर ली। सानी गेर के आइए रे, कदे वो इसा काम सै डाल। हाँ, खोले भूखे तिसाए खड़े बेटी, तेरे बिना कोई नहीं कर। लोगों था उस तो भाई तै बात हुई थी कि वो न्यू झोला ठा के बिगी। मेरी तो भाई, वा जाणै और वो जाणै, बात तो हुई होगी जिबे गई सै। म्हारे गेला कोई बात कोई नहीं हुई। तो अपणे के लिए मैं तो कहूँ सूं, उस दिन का उनकी हुई होगी मुकेश की, उसकी। बाबू गोली दवाई ले है कि ना ले, उन बातां नै छोड़ो। मुकेश फोन करके पूछ लेगा, चाहे तुम पूछ लियो फोन करके। गोली। खुराक तो ली थी बेटी, फिर आराम तै इसा ए बताओ सा। रोटी पानी खा लिया? किसी वा हरी हरी दाल सी बनाई थी, वा एक कटोरी पी सै इसने बस। बे, बनानी ए कोई नहीं आई उसने, ना मन्नै भाई। तो माँ मैं खिचड़ी बनाऊँ, खिचड़ी खा के ना फिर लिए गोली दवाई, ठीक सै? ठीक है बेटी, बना दे खिचड़ी। बना। देख ले, ये तो बेरा लग गया होगा, हैं? बोली मेरी मंजू इतनी दूर बैठी है, चिंता करे सै, हैं? ये तो पड़ी दीखी होगी तन्नै। लग गया। या ए काम आई तेरा आखिर में। लग गया स्याणा बेरा मन्नै तो। वो कहा करे हैं, दूर के ढोल सुहावणे हो, दूर बैठी थी मन्नै प्यारी लागै थी। एक दिन भी नहीं कह्या करया, हैं? अर उसे में मेरा मोह पड़या था इसने, मैं के खोरी खोटी कहे जांदी, अर आंदे देख ले, झोला धरया कोनी, आपने चाह पी कोनी, मेरे खातर खिचड़ी बनाण लाग गी। फिर तू मन्नै छो में आ कर दी। मेरी तो बहुत बड्डी गलती थी या, मैं तो पिछाणने कोनी पाई कौन आच्छी है अर कौन बुरी है। आच्छी तो धोरै रहा करदी, बुरी ओड़े बैठी थी, उसने मैं आच्छी समझे बैठी थी। चोखा भगवान ने तेरी आँखां की पट्टी खोल दी, तन्नै सही दीख गया, के गलत सै अर के सही सै। बस स्याणा।